जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स म। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ होहू, मस्त होहू, बढ़िया होहू। हमन भी अच्छा हन संगवारी हो। और आज नवरात के का बोलथे, पंचमी हरे संगवारी हो, है ना। और आज मोर उपवास हे, और काकर काकर उपवास हे कमेंट करके जरूर बताहू। अभी ये भी सुबह मतलब मोर काम बूता होइस हे, तेकर बाद ये दिन मैं ह छोटे से वीडियो बनात हूँ संगवारी हो आप मन बर। और आज पंचमी हरे तो कहीं जाबो, कहीं जा सकथो ऐसे तो, और उपवास ऐसे करके आज साड़ी भी पहने संगवारी हो ये दे। हाँ, और मंदिर जाहूँ शाम को, हो सके तो आप मन ला मैं वीडियो दिखाहूँ संगवारी हो, है ना। जिहाँ मैं आरती में गे हूँ ऐसे करके वीडियो डाले हूँ, वहाँ जाहूँ। दाल चावल मतलब फल चढ़ाए बर माता रानी मंदिर। तो वीडियो हो सके तो आप मन ला देखे बर मिलही। कोई ला बोल के देखहूँ, काबर कि मोर पति देव रहिथे तो बेचारा कर देथे, और वो नहीं रहे तो फिर नहीं बने ना। तो हो सके तो कोई बोल के देखहूँ अनु या शुभम ला, है ना संगवारी हो। फिर आप मन ला वीडियो देखे बर मिल जाही मोर। तो कैसे लगत हूँ मैं ह साड़ी में, कमेंट करके जरूर बताहू। ये दे संगवारी हो, ये दे सिंपल से पहनथों, मतलब पहने नहीं आए उतना ज़्यादा। तो कैसे लगत हूँ मैं ह साड़ी में और मोर साड़ी कैसे लगत हे, ब्लॉग में आप मन साड़ी देख चुके हो मोर साड़ी कलेक्शन में। ये हर एक ब्लाउज ये दे, जो अच्छा से नहीं दिखत हो, इसे ढक के ये दे देख सकते हो संगवारी हो। ये दे सिंपल से बना हूँ, लाहूँ एक आध दिन ब्लाउज कलेक्शन, मोर सब ब्लाउज के संगवारी हो, है ना। पहनत जात हूँ लगभग बहुत कम तो पहनथों साड़ी, तो आप मन देखे भी नहीं हो मोर ब्लाउज मन ला। सिलाई करत हूँ तो अपन हिसाब से नॉर्मल से सिल लेथों, उतना ज़्यादा तड़क भड़क नहीं सिलथों संगवारी हो, है ना। एक आध दिन ब्लाउज कलेक्शन आही तो आप मन देख लूहू। अभी नहीं ला पात हूँ, समय नहीं है, अभी मैं थोड़ा बिजी हो गई संगवारी हो, सीजन चलत हे अभी सिलाई के बहुत ज़्यादा, तेकर वजह से, है ना। खाली हूँ तो मैं लाहूँ आप मन बर। और कहाँ कहाँ गए हो घूमे बर, कोई नहीं बतात हो मोला, कैसे मोला लेगे लागही कि नहीं बतात हो, कैसे लागही संगवारी हो आप मन, है नहीं? नहीं जाओ, बता दो कहाँ कहाँ घूमे बर गए रहे सब झन, है नहीं? और काय भी। और आज मैं सुबह सुबह पूजा करे हूँ तो मोर पति देव ह और मोर कान्हा जी मोर मैचिंग ड्रेस ला देखिस तो कैसे सेम सेम पहना तो दोनों कोई कहात रहिसे, तहूँ पहन लेता के, तोर पास जी है तहूँ पहन ले, इसे के हंसत रहिसे। तो फिर देख संगवारी हो, मैं तुलसी माता में जल चढ़ाए हूँ, ओकर वीडियो छोटे से बना ले हूँ, मैं डालहूँ पीछे एड कर संगवारी हो, आप मन ला देखे बर मिलही, ठीक है ना। ए दे संगवारी हो, हमर कान्हा जी बर नया कपड़ा सिले हे अपने ह। कैसे दिखत हे बताहू कमेंट करके। और आज पंचमी भी हरे आज पंचमी भी हरे। है ना? बहुत ही सुंदर दिखत हे ड्रेस हे मस्त लगत हे, एक नंबर दिखत हे कान्हा जी ह आज तो सुंदर। अब अपने ह खुद सिले हावे मोर कान्हा जी बर, आज पंचमी नया कपड़ा पहनाहूँ करके। और मैचिंग मैचिंग ड्रेस पहने संगवारी हो, मोर कान्हा जी में हम दोनों। तभी देख ये हो मैचिंग मैचिंग ड्रेस बोले हो ना, तो मोर कान्हा जी भी इसने कलर है और लाइट में आने दिखत रहिस होही। और अभी मैं तुलसी माता में जल डाले बर जात हूँ। घंटी, घंटी। मौसम ह लेकिन आज फिर से एदे धोखा देवत संगवारी हो, घाम के निशानी नहीं है, देख सकत हो एदे धूपे नहीं है आज तो, धूप नहीं हुआ थे तो बदली है पूरा, लगत कि बारिश वारिश कर दी आज भी, माता रानी बरस दी तइसे लगत है, लेकिन मत बरसते, सब जगह चिखला किचिर काचर हो जाई, सब एती ओती घूमे फिरे जात संगवारी हो, है नहीं? हर वजह से बोलत हूँ पूरा मतलब सब कोती कीचड़ काचड़ हो जी, चिखला होथे तहन कीचड़ काचड़ हो जाथे, कतको अच्छा सड़क रहिथे फिर भी से, है न संगवारी हो? और का संगवारी हो, यदि आप मन से थोड़ा देर बाद गोठ बात करहूँ, ओकर बाद फिर अपन काम में मैं लगहूँ, अपन सिलाई काम में संगवारी हो तो वही में लगहूँ। लगभग सब आप मन जानते हो, मैं घर बैठे काय करथों, तेला खाली पीली रहिथों, तब मतलब मतलब अभी मोर रेहेच ला नहीं मिले हे, खाली पीली नहीं हव संगवारी हो, तेकर वजह से ज़्यादा वीडियो वगैरह भी नहीं बना पात हव। कहीं जात हव तब वही क्लिप ला मैं आप मन बर, आप संगवारी मन बर ऐसे करके मैं ह कर लेत हव। अउ अभी ना मोला मौका ही नहीं मिलत हे, जब बैठथव सीधा शाम के उठथव, खाना बनाए के, तेकर सेती लेट वेट हो जाथे, तो वीडियो नहीं ला पात हव ज़्यादा। खाली मैं क्षमा चाहत हव संगवारी हो आप मन से, है ना। फिर भी से कोशिश करत हव कि हर दिन मैं आप मन बर वीडियो डालों ऐसे करके। अब ये थोड़ा सा रील्स भी बनाहूँ संगवारी हो। ये दे हमर मोंगरा फूल फूले हे, अभी मस्त दिखत हे। ये दे गुलाब भी फूले हे। देखिए संगवारी हो आप पहले फूलथे तो एकदम बहुत सारा, ओ साइड पूरा फूले हे, देख सकते हो गुलाब हवे। दिखत होही वीडियो में आप मन ला। ये दे ऊपर में फूले हे। तो फिर और का संगवारी हो, चलो एक आध रील वील्स बर गाना म्यूजिक बना लेथो, तहन लगहूँ अपन काम बुता में संगवारी हो, है ना। मिलबो शाम कन, त बने रहू मोर ब्लॉग में कंटिन्यू संगवारी हो। अभी हो गए हे शाम संगवारी हो, लगभग मैं ह खाना पीना बना के हो गए हों तैयार, प्रसाद वगैरह सब बना रहे हों। आज मतलब मंदिर में चढ़ाहूँ ऐसे करके, आज पंचमी हरे ऐसे करके संगवारी हो। सूजी आटा के मैं ह हलवा बनाहूँ संगवारी हो। और मैं ह अभी अनु मन के सेवा चलत संगवारी हो, और थोड़ा बहुत आप मन ला उनकर मन के आवाज़ भी सुनाई दत होही मंदिर में। ओमन दूसरे जगह से आइस हे, तभी जस्ट एदे आरती होइस हे, फिर उकरे मन के सेवा चलत हे संगवारी हो, है ना। तो अनु आही, फिर जाबो, जो दिखाए हों सामान मैं जुरा के रख रहे हों, चढ़ाए जाबो अभी। फिर का बोलथे, शीतला त नहीं गए संगवारी हो, दूसरे दिन जवाही शीतला, हो सके तब मैं वहाँ के वीडियो आप मन बर लाए के कोशिश करहूँ, है ना। नवरात्रि सीजन में भीड़ रहिथे एकदम, वो भी है, शीतला भी है, खाली नहीं पास संगवारी हो। आज से चालू रहिथे वहाँ चढ़ोतरी ज़्यादातर, तो हमन पता नहीं कब जाबो, चाची मन साथ जाहूँ मैं ह, तो चाची मन जाही वो दिन मैं भी जाहूँ संगवारी हो। अउ आज जाथन घर के मंदिर में, तो वहाँ के वीडियो पता नहीं कौन बनाही, कोई नहीं है बनाने वाला। अगर मोर पति देव आज रहितिस तो वो बनातिस संगवारी हो, लेकिन वो भी आज थोड़ा लेट आही कुछ कारण से, है ना, तो शायद ये बना पाहूँ। और फिर जाहूँ संगवारी हो, एदे अनु ला अगोरत हूँ, फिर मैं हमन संगवारी हो, मैं मंदिर जाए बर कहिके एदे तैयार हो गए हों। एदे सब दाल चावल जोर जुरा के एदे देख सकथो संगवारी हो। और ये हरे प्रसाद बनाए हों, जो बोले हों सूजी आटा के मैं हलवा वो बनाए हों करके, तो येला चढ़ाहूँ मंदिर में संगवारी हो। एदे अतना ला, और ये वाला ये साड़ी ला भी माता रानी में चढ़ाहूँ संगवारी हो। एदे देख सकत हो, मस्त लगिस हे साड़ी ह, तो यही चढ़ात हों। अगर बॉर्डर ला देखो संगवारी हो, कतना सुंदर लगत हे एदे, एदे, है ना। तो अभी मैं हो गए हों तैयार मंदिर जाए बर संगवारी हो। अभी अनु ला अगोरत हन, काबर कि अनु ह ना, ओ सेवा होवत अभी अनु मन के उकरे, फिर वो जो सेवा जस्ट आही, फिर हमन जाबो चढ़ाए बर मंदिर। एदे संगवारी हो, देख सकथो मैं हो गए हों रेडी, और सब ला अपन लेके चाची बोलिस मोला, सुबह में आए रहिस हवे, जोर के रख ले भाभी, तहाने अनु आही, फिर तुमन जाहू चढ़ाए बर, इसे कि माँ बोलिस कहिके। तो ये दे मैं सब तैयार करके रख डरे हों संगवारी हो, अनु आही तहन फटाक से जाबो। सबको याद अच्छा है। काहे रे? छोटे से लिख दे, सुभास्तिक दे। बजरंग बली झन तो पावे, नीचे में छोटे छोटे बना दे। हमन गाड़ी ले हन संगवारी हो, ना, ना? एमन कोई नहीं जानत रहिस, सब एकदम शॉक होके देखिस त। अउ आइस ना, तब बोले हन, तब पतियाइस हवय, नहीं पतियावत भी नहीं रहिस हवय, गाड़ी ले हन के हन तब। कैसे है लोग? मिला ले अच्छा से, अंदर में बैठे पूरा। तो सुखाथे तो उबलथे ना, कच्चे। ऊपर तेल है। चलो, बन गया, छोटे बड़े। मंदिर में रख के चल, नारियल धर। ला दे, बानी हे बाजा। अगरबत्ती ला इही में खोज दे। देसी चारा में? अउ मिठाई उठाई एमा चढ़ा दे। ये नारियल फोड़ के चढ़ाई जाथे। रुक, गिलास लावत हूँ, पानी हवय। हैं? हवय, नहीं है। नहीं है। नहीं है कहाँ? हवय, हवय, हवय। गाड़ी में, अरे, गाड़ी के उद्घाटन होता है। और मिठाई बड़ी लाने का तो बस इसमें उद्घाटन होता है। नहीं, सब लाए हैं, देखा, अच्छा से हम आए हैं। ये रे, पूजा करते हैं। तो ला देथों मंदिर में। रख दे। भैया, दोनों प्रसाद लेते हैं मंदिर का। हाँ। हो, ये दे अपन बर भी। ना सब पूड़ी। अरे, होशियार। ये दे। हो गए। हमर कैमरामैन संगवारी हो, पीछे रहिस कैमरा के, अभी पूरा गाड़ी में बैठ के आनंद लेवत हे। त कैसे लगत गाड़ी में बैठ के सुबड़ी? एक नंबर। अउ ए गाड़ी है ना, एक चीज ए संगवारी हो, एला एकर फेवरेट कलर नीला है। देख तो हमेशा नीला नीला पहिरथे, त ए गाड़ी ल देखिस त लइका खुश हो गे। काबर एकर हर चीज नीला रहिथे। अउ चप्पल ल देखाल का सही, एकर चप्पलो नीला है ना सुबड़ी? हाँ, कहिथच। ए देखो संगवारी हो, हमर गाड़ी है अभी मिठाई खावत ना नु। ओकर बाद सुबह में खाऊं खात आधा रात के उठ के। मस्त दिखत। त काली हमन जाबो इही में बैठ के, कहाँ जाबो अनु? महामाया। ले, तोर टंकी में बैठ के जहाँ कहाँ ना तो अतके में बैठारबो। त आने गाड़ी भाई, एक झन आदमी आ जाही ना। आने छे, ए गाड़ी मन के दूसरा है, छोटे है। ए, देखो संगवारी हो हमर गाड़ी ला, अउ सुबह दिखाबो कल अच्छा से, अभी अंधेला में नहीं दिखत हे। ए बेचारा ए प्रसाद बनावत हे। कैसे जी? हाँ।